फ्रेंड्स, खेसारी लाल यादव के सुबह सुबह डबल धमाका, मतलब दू गाना सुबह सुबह रिलीज भइल बा। एक बा संघर्ष 2 के चीनियों से मीठा, मतलब चुम्मा, दोसर कुछ ना। और दूसरा गाना एक देवी गीत रिलीज भइल बा, हवा झुरू झुरू बहे। एकरा ऊपर में तो हम लोग बात करबे करम सन, लेकिन सबसे पहले बात कइल जाओ पवन सिंह के खास लोग के, मतलब चमचा लोग के। जब से खेसारी लाल यादव के बारे में पवन सिंह बोल दिले बारन कि खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार है, तब से जौन उनकर चमचा बारसन ओकनी के पिछवाड़ा में आग लग गईल बा। तो भगवान से हम यह प्रार्थना करें कि भगवान ओकनी की पिछवाड़ा के शीतलता प्रदान करस, ठंडा राखस, काहे कि दर्द ओकनी सन के बर्दाश्त नइखे होकत। तो सबसे पहले आज हम लोग बात कइल जाओ खेसारी लाल यादव के दूगो गाना के ऊपर में। पहला गाना बा संघर्ष 2 के चीनियों से मीठा चुम्मा। ई गाना के लिखले बारन कृष्णा बेदर्दी, म्यूजिक भी उनकरे बा। गाना सुनने में काफ़ी अच्छा लगता, गाना खराब नहीं खे। और दूसरा गाना बा देवी गीत। देवी गीत तो ऐसे भी अच्छा होकबे करेला, अच्छा बनेला। तो फ्रेंड्स, दोनों गाना के रउआ सबे प्यार दी और दुलार लुटाई गाना के ऊपर में, काहे कि दोनों गाना बढ़िया बनल बा। और दोनों गाना के लेखक एक आदमी बा, कृष्णा बेदर्दी। खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 20 अक्टूबर के रिलीज होके वाला बा। ओकरा साथे साथे हर हर गंगे भी पवन सिंह के रिलीज हुई। तो पवन सिंह कच्चा खिलाड़ी ना हुअन, पक्का खिलाड़ी हुअन। यही के वजह से खेसारी लाल यादव के ट्रेंडिंग स्टार बोलन, काहे कि उनको फिल्म सेम दिन पे रिलीज होता। वो ना चाहिए कि खेसारी लाल यादव के संग में हमार कोनो तरह के विवाद हो। यही के वजह से वो खेसारी लाल यादव के प्रशंसा कैलन और बहुत अच्छा बात उनकर बारे में बोलन, काहे कि उनको आशा बा, अपेक्षा बा कि खेसारी लाल यादव भी हमार फिल्म के सपोर्ट करिहन। यही के वजह से ये बात बोलन खेसारी लाल यादव के बारे में। लेकिन जो उनकर चमचा बारसन ओकनी के फिलहाल का कुछ समझ में आई, जे चमचाई करेला ओकनी के बात ही अलग होकेला। कहत नहीं खे कि चमचा जौन प्लेट में रहेला उहे प्लेट के खाली कर देवेला। तो पवन सिंह के भी सतर्क रहे के चाहिए। और रउआ सभे के का विचार बा कि 20 तारीख के जौन फिल्म रिलीज होता ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और हर हर गंगे पवन सिंह के, तो रउआ दोनों पिक्चर में कौन सा पिक्चर देखे जाए कि दोनों पिक्चर देखे जाए, कमेंट्स करके बताई। और चमचों से तनी सावधान रही लोग। तो चलिए फ्रेंड्स, अगले वीडियो में फिर से मुलाकात होगी। तब तक अपना ख्याल रखें, फिर से मिलेंगे। जय भोजपुरी, जय हिंद।